हाँ, आदित्य कुमार 6 क्लास में पढ़ते हैं। हाँ, बैगन आए आए हाय। कड़ी सुरक्षा है, चारों कोना कड़ी सुरक्षा के बावजूद घुसपैठ अपन अंजाम के मकसद देवत हैं। कहीं ना कहीं से इके पाकिस्तानी कराल देवल जाए ये आदमी के। चारों तरफ सरहद में भरल है आदमी, फिर भी घुसपैठ घुस जाता है। ये है, चलो ठीक है। हो, हर कैमरामैन फोकस कर छोड़ी को, जो छोड़ी धोखा दी पाकिस्तानी को। अच्छा, लड़की मन है ही का? लड़की मन है? एक बार लड़के हाथ उठा के बताएंगे पीछे वाले। ओहो, हम भी बीच में आ जाइए का? हर कैमरामैन फोकस कर छोड़ी को, जो छोड़ी धोखा दी पाकिस्तानी को। अरे क्या बात है? हर पैसा ना कौड़ी करल मारा मारे, छोड़ी मन सान दे दे मोके गारे। पैसा ना कौड़ी करल मारा मारे, छोड़ी मन सान दे दे मोके गारे। कैमरामैन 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 फोकस कर छोड़ी को, छोड़ी धोखा दी पाकिस्तानी को। कैमरामैन फोकस कर छोड़ी को, जो छोड़ी धोखा दी पाकिस्तानी को। पैसा ना कौड़ी करल मारा मारे, छोड़ी मन सान दे दे मोके गारे। हर कैमरामैन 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 फोकस कर छोड़ी को, जो छोड़ी धोखा दी पाकिस्तानी को। कैमरामैन फोकस कर छोड़ी को, जो छोड़ी धोखा दी पाकिस्तानी को। क्या बात है? बाय बाय। हरियाली चाट पकौड़ी तरियो करल, हर भोला भाला छोड़ा के बेहोश करल। आलू चाट पकौड़ी तरियो करल, हर भोला भाला छोड़ा के बेहोश करल। रुकिया करतो है मोर दिमाग खराब है, अरे रुकिया करतो है मोर मूड खराब है। हर कैमरामैन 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 फोकस कर छोड़ी को, जो छोड़ी धोखा दी पाकिस्तानी को। कैमरामैन फोकस कर छोड़ी को, जो छोड़ी धोखा दी पाकिस्तानी को। आईफोन के डीएम के डिमांड करले, अरे रंग रंग के रोजे तो फरमाइश करले। अरे आईफोन के डीएम के डिमांड करले, अरे रंग रंग के रोजे तो फरमाइश करले। रुकिया करता है मोर दिमाग खराब है, अरे रुकिया करता है मोर मूड खराब है। ट्राई करो भोकल के पीछे वाले। हे प्रभु, ये क्या हुआ? ये क्या हुआ प्रभु? कैसे हुई? लेकिन इतना मजा लागत है, हम भी पीछे बैठे आ जाइए, कहा नाचे आ जाइए, आई हिने आई के हिने। ओहो, लेकिन इतना प्यार करती ले छोड़ा हमके नहीं, हमके नोच के हमार पैंट झूला फाड़ के हमके इसने भई देती, इतना मोहब्बत करती ला। और आज के डेट में सबसे ज्यादा पैसा कमाए वाला थे कैमरामैन वाला थी, डेली 50,000 इनके अकाउंट में। आबुल ग्रुप गेला है कैमरामैन वाला, आप चांद में जमीन ले वाला थो। 2 डिसमिल कैसे डिसमिल है भैया? हमरे कर बंटी स्टूडियो बट से मैसेज आवत है कि चांद में जमीन बेचाए लागल है। तो बंटी स्टूडियो कर मेन ओनर बंटी जी, श्री बंटी जी चांद में देवत है जमीन, बिल्कुल सस्ता सुविधा, $1 मिलियन में। $1 मिलियन हमके लागेला कैमरामैन से बढ़िया कोई नहीं बताया। पार्वती कैसे डिसमिल है भैया? गूंज महोत्सव कैसे हमके लागेला यहाँ से चालू करे के चाहिए, क्योंकि सोनू बाबू लाइन में है, सोनू जी लाइन में हमके लागेला दिखे के चाहिए। हाय हाय बाय बाय। हर कैमरामैन, हर कैमरामैन, हर कैमरामैन फोकस कर छड़ी को, छड़ी धोखा दी 25 तारीख को। कैमरामैन फोकस कर छड़ी को, छड़ी धोखा दी 25 तारीख को। क्या बात है।